भाभी, मैं यूं कहूं के मैं जाऊं अबे। अरे बाई जी, 2-4 दिन वेरे रुक जाता। भाभी, अबे तो थारो नणदोई सा मने लेवा ही आवे रे, टिकट ही कढा दिया ने। पहला कियो वेतो तो रुक जाती। मने ठा है तो जणीस तो पहला नी कियो, रोकणा थोड़ी होतो। हैं, टिकट कढा दिया, वा कोई नी, अबके आवजो, रेजो। भाभी, बुरो तो नी मानो, एक बात कहूं। थोड़ी एक एक बात बुरो ही माने जेड़ी भी वे। कोई नी, बोलो नी, कोई बात वी? यूं कहूं भाभी, देखो, थे दोई हऊ हो इस घरे रो, पापा काम माथे जाए पा, भाई काम माथे जाए पो, जणे थे दोई हऊ हो रो, जणे थे थोरे कमरा में बैठा रो अने मम्मी मम्मी रे कमरा में, अने पछे विनो ने अच्छो नी लागे। थे तो कोई एक फोन भाळो पो ने देखो पो ने थोरी बातों करो, पछे वे एकला एकला वे, वनो ने एंगे कोनी, तो थोड़ी देर जाणो नी, मम्मी कने बैठनो, मम्मी रे कमरा में बातों करनी। जाऊं नी, जाऊं, ठीक है, थे कियो तो अबे जाऊं। हाँ भाभी, अबे थे दोई रो एकला घर में तो थोन दोई ने तो एक दूसरा ती बात करनो सीजे, थोरो ही टाइम पास वे ने मम्मी रो भी। अब थोन दियो ने, मने तो हावरे जाणो ही पड़ी, इतना दिन मैं री जद तक तो मम्मी रो ही मन लाग्यो रियो। ने अबे थे नी बोलाओ तो पछे मम्मी ने यूं महीने महीने घुटी जे हो, जणू कियो भाभी, बुरो मत मानजो। ना, ना, हाँ, मैं जाऊं नी, बैठूं इनो कने। ठीक है, वा मैं जाऊं, अबे मारे टाइम वे गयो। हाँ, वेरा आईजो। हाँ, बाई जी कहने गया इनो मम्मी कने बैठना है। अब जाइन बैठ ही जाऊं। तो कही के देखो, भाभी मारी माँ कने बेवी कोनी। मम्मी जी, मैं ओछी में फ्री वेगी तो थोरे कने बैठ जाऊं थोड़ी देर, आपो दोई बातों कर लो। हाँ, हाँ, बैठ नी, वा मारो ही टाइम पास वई, बैठ। वा जण हुणावो कोई नवी बात। अरे नवी बात तो कोई, अबार वा पनीजी नी, चंपा रे बेटा री नवी आई नी, थने दियो ने, का नौकरी वाली नौकरी, हाँ, 50,000 महीना रा कमावे, ने देखे वे ने बाप दीदी गाड़ियों ने AC ने कूलर ने बीजा ने, हाँ, अब हेंगो रे बाप थोड़ी देवे। कोई कोई तो बापड़ो कने वे कोनी तो नी देवे। बाकी कोई कोई एड़े ही वे जिने कंजूस वे, वे तो ही दे कोनी। कितो तपे ने कणी उमस वेवे ने अपोरी घर में AC वेवती तो एकदम मस्त लागतो ने, ठंडा ठंडा बैठा रहता अपोई ने। बाकी कुण को हैंग हरीका थोड़ी वेवे, कोई कोनी देवे, कोई कोई यूं वे ही से कंजूस। बस, भूंडियो करनी स्टार्ट। दियो ने बीनणी 50,000 कमावे, 50,000। हाँ, लाण घर रो ही काम करने जावे, ने पछे नौकरी माथे जावे। हाँ, कितो काम करे लाण। ने थू का करे? हैंग दिन गो, बस वो थोड़ो हालियो टोलियो घर रो, झाड़ू ने पोछा ने रोटियों बनावणी ने ठोमड़ा मोजना वेरे कोई। कोई ठा कोई करे। थोड़ो घणो आजकल हैंग लुगायो कमावे। हाँ, कोई घर में रहने सिलाई करे ने, कोई कोई करे ने, कोई कोई करे ने। तू तो कर कोई है। थोड़ो घणो कोई काम करनो, चार पै आवे तो काम आवे। कोई सासू जी, मैं खाली हालियो तेलियो ज करूँ घर रो काम। अरे, सुबह उठूं जणे करी करा लागू, हैं? पहला तो नी सुबह उठना न झाड़ू वाड़ना न पछे थोरे नाश्ता न सायो न बनावणी न वे सारा नाश्ता ठोमड़ा मोजने रहू जते पोछा फेरना न कपड़ा धोना न नोन करना न, हैं, टाबरों नी नोन करावना न पछे वो काम निवड़े जते फटाफट लारे लारे के रोटी हाक बनावो। वो हाक वंदारो न आटा मोळो ने एक एक रे गरमा गरम फलका दो ने पछे वो निवड़े ने वे पाछा ठोमड़ा मोजना ने पाछा रसोई साफ करना ने पाछा टाबरिया खावता खावता विकोड़े तो वेर वैदा पोसा पाछा करना पड़े। हैं? पूरा दन में कोई जकी कोई खाऊ नी। हाँ, जे 4 बजे ने तकरीबन काम निवड़े ने जद तक पाछे शाम रा सायो बनावा ने ठीकड़ा मोजो। पछे करू तो करू कोई, मैं कितो काम करू, वो थोने नंगी नी आवे ने, वो हाले टेले समझो थे। पछ पाछी हाक भाजी लावणा ने पछ वो टाइम वे जाए होंज रा खाणा रो। ने पछ यूं रियो होंज रे गरमा गरम फलका देवणा ने बर्तन ने धोई धोवा ने हो जे तो 11 बजे ने थे को के करे कोई। अने नौकरी वाली बींदणी सोखी लागे तो के, ने नौकरी वाली भावे के तो नौकरी वाली स लाणी थी नी। और एक बार काम करने हैंग नौकरी करन जाए तो घर रो हैंग काम करने तो कोई जावती कोनी वईला। ने अठे काम कितो वे वो दियो ने। कोनी वे, मार जमाना में तो करती थी नी। हैं, घर रो हैंग काम करने खेत में जावता न, खेत में दन भर काम करने आवता न, घरे आने काम करता न, रोटी हाक ने। पछे थोन तो रे मो तो खावा मिले, मन तो वही कोनी मिलतो। अबे सासू जी थे कोई चावो, मैं होशियो के 5 मिनट थोकन बहु बातों करूं, थोन तो हर चीज में कोशिश करना वेवे। हाँ, अबे नौकरी री भाई वतन बीजी ने, टाबरियो रा ने, थोरा ने, हेंगोर काम करनो तो आसान कोनी है। हाँ। मैं थोर कन बहु जिद तक थोने ओइस आवे, के तो मारा माँ बाप रे बारे में कोई न कोई बोलता ही रो, वे यूं नी कीधो न वो नी दीधो न वो नी दीधो। के जो के कई थू ओ नी करे ने, हेंग लुगाई यूं करे ने, वे यूं करे ने, करती वई, मारे क्यों, मारे कोई देण है जो मैं वना बरोबर ही करूं। मारे तो कोई करनी कोनी, घर रो काम ही घणो ही घणो वे। विनोर हरदा है न घर रो काम करनी, जावती वई नौकरी माथे जावे, मऊ नी वेवे। हाँ सासू जी, मारा माँ बाप रे बारे में तो कोई बोलजो ईस मत, एड़ी एसी री हवा भावे तो का कोनी थारे बेटो ने लगाई एसी। मारा माँ बाप रो वार क्यों जोवे, लई वई वे, दीदी वई वनोन दहेज में। मारा माँ बाप दे तो ही मैं कोई लऊं नी वनोन, तो ना कहूँ साफ मुंडा माथे, एड़ा हावरे तो कोई कोनी देणो। ओसियो 5 मिनट बात करो, बाकी बात नी, लड़ाई इस करनी वे थोन तो लड़ायो। इतनी लड़ाई मैं करूँ री, थू करे री है? यूं वे वे जो आखती वेन बोलती जाए, बोलती जाए। कोई हऊ रो कायदो है कि नी है? हैं? जो हऊ थू इस वणती वे जो मने हुणावे री है। हऊ जी, मैं नी स्टार्ट कीधो, थे हुणावा रो काम थारो है। पहले ही माँ बाप यूं नी दीदो न वनोर ओ दीदो न वो दीदो ने, तो मैं कोई करूँ? एड़ो दहेज भावतो तो जट देवता वटुस लावता नी। माँ बाप तो कोई हमें देवा ने आया कोनी था, लो मारी बेटी कटी वे कोनी री थी। घणी बढ़िया घर रो मिल जाए तो इतनी माथा पच्ची करूँ तो ही कोई जस न कोई कह जो कोई नी, यूं नी के हाँ बीनणी मारो काम करे री है। हाँ, ने एड़ा थे देखो न के वा बीनणी घर रो काम करने नौकरी माथे जावे तो एड़ी बीनणियों है जो पांच पांच बेटा वे ने नी माँ बाप है नी एकला हाथे करने खावे रिया है। ने कह जो के वे बम्बई पूना में रेवा वाला ने डोकरा डोकरी ने वटे गांव में पड़िया राखे ने वे बूढ़ा बूढ़ा डोकरा हाथे करने खावे रिया। थोन तो व्यू कोनी राखे नी, तो वो तो देखो। अच्छा के बीनणी बोले, बीनणी बोले कोनी, बोलावो थे। हाँ तो अबे तू कोई चावे? घरू बारे काढ़ने मोने? हाँ, मोय हाथे करने खावो, वो चावे तू? ओ नी क्यों सासू जी, मैं यूं कहूँ री, एड़ा ही लोग है। थे जो मने बताओ रे नी, वे वेड़ी न वे बीनणियों काम करे न, नौकरी करे न, तो मैं कोई करूँ वन में? हाँ, अबे मन ठा पड़ गयो है, थारे मन में खोट आई गई है। तू देखो ने कितना वेगा है, हऊ हारा बारे निकले न मैं मौज करूँ। सासू जी, एड़ी वेती के तो सेवा को करती नी। नहीं, डोकरा डोकरी नेरा रह रिया न वणावे रिया न खावे रिया। हाँ, मने मती बोलाओ अबे। तू मन बारे काढ़ी, घर मो वणायो, खून पसीना री कमाई वणायो, हाँ, मारे भजा माथे, आई है काल री जको। सासू जी, मैं बारे काढ़ा रो कियो कोनी हूँ थाने, थारो घर है, रेवो कोनी थे। तो वी मनकों री बातों ही क्यों करे री तू मारे हमें? मन चावे होई से तू, कहणो होई चावे, सीधो सीधो कह दे नी कि हाँ, थे